सभी को राम राम सा। तो एक घोड़ो हो राजा रे, बड़ो कीमती घोड़ो हो, बिने कोई भारी बीमारी होगी, वो तैयार होवे नी, पाछो ठीक होवे नी। तो डॉक्टर बीजा बुलाया कि ना, तो ही बिने कोई फर्क पड़ियो ही कोनी। तो बुलाते बुलाते एक डॉक्टर आयो, बिन देख परो के राजा, घोड़े में वायरल फैल गयो है। तो घोड़ो जो थारे इन घोड़ाल में रह गयो तो लारलो घोड़ो महंगो में पूरो में हो, वो वायरल फैला दे। तो करो के गोली ठोकन खत्म करान बूर दे, कोई इलाज है बीजो कईं है। ये तो कहन वो गयो परो। तो आ बात घोड़े हुणी नी कि पाड़े राजा रे बकरो हो, बकरे आ बात हुण ली। बकरे जान घोड़े ने कह्यो कि एड़ी एड़ी बात मैं हुणी, थाने काले गोली ठोक मारेला। तो कह रे मैं बीमारी है, मारी तो कर की सकूं। तो कहता नहीं, हूँ हिम्मत बंधाऊं, हूँ खड़ो हो, पगों माथे खड़ो हो, बेणो हरू जा। जो तो थारी आ गोली चल सके मौत। घोड़े ने हिम्मत बंधाई बकरे, और घोड़ो दिन उगती हो तो आपरे पगों रे माथे खड़ो हो, अन दौड़ लगाणी हरकी। राजा रा संतरी बीजा, हैंग बीजा आया रे, घोड़ो हावळो गयो, घोड़ो हावळो गयो भाई। भाई, डॉक्टर ना काढ़ियो तो घोड़ो तैयार हो गयो, बहुत बढ़िया काम होयो भाई। हमें करो कि खुशी मनाओ भाई। इने बाद में भाई लाखों रुपये रो कोई, लाखों के ऊपर घोड़ो तो, वो घोड़ो जीवतो पाछो सही हो गयो, तो इनी खुशी मनाओ। तो खुशी मनाओ तो राजा साहब हैंगों ने आपरे बुलाया कि भाई आज खुशी है, यार घोड़ो मारे जो बीमार हो ना सही हो गयो। तो बिन खुशी रे मौका ही करियो, बकरो को बांटियो, कहियो बकरो को घोड़े ने सलाह देन जाओ। हमें देखो आप ही विचार कर लो, जिन आदमी ने मतलब इंसान हो चाहे पशु पक्षी हो, पगों रे माथे खड़ो कियो है और बिनो ही माथो बढ़ियो है। ऐसो जमानो आयो है। आप कोशिश कर लिया कि नहीं आगे बढ़ाने की, अगर वो आ गई, ये बात बोला घोड़े वाली बकरे वाली, ये बात सत्य है। अगर वीडियो हकरो लागो है तो लाइक, शेयर, कमेंट करिया और आगे शेयर करिया।